<N> नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु असां तव्हांखे खिपरो ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में ॾेढ महीनो अॻु यासीन खान घटी जी पंज वरे जी हिंदू नियाणी जमुना धीउ जामन लोहाो खे वर्ग लाइ वञी जॻह में वठी ज़बरदस्ती जिनसी ॾाढाई जी कोशिश कंदड़ वैशी जवाबदार अलाह रखियो झट पारां खिपरो जे एडिशनल सीशन जज नाइतला भुटो जे कोर्ट में ॾिनल ज़मान जी दरख़्वास्त जी ॿुधणी थी जंहिं में वारी धुर पारां बिना मुआवज़े पेश थींदड़ वकीलनि जे पैनल जंहिं हैदराबाद डिस्ट्रिक्ट बार जो सदर नाले वारो